वाली। नमस्ते कलेक्टर मैडम, नमस्ते। कलेक्टर लीलावती आयल बड़ी। तू ए घर में काहे आयल बारू, ये बात हमरा समझ में नहीं आवत, लेकिन तहरा के फॉलो करत करत हम एजा काहे खातिर आयल बनी बात तू समझ गेल होबू। लीलावती, अपना विषय पे बात करी। 50 करोड़ खर्चा करके बिल्डिंग बनेले बनी हम। अभी गवर्नमेंट के जगह है, तुरंत खाली करा नोटिस भेजला से अच्छा लगेला का? हमार पावर कितना बा, पॉपुलैरिटी कितना बा, अच्छा तरह से जाने लू तू। मिस्टर BVR, अभी तू मंत्री ना बाड़ा, पूर्व मंत्री बाड़ा, याद रखिया। का बड़ा मंत्री की पदवी होला? देश के राजनीति के बारे में तो क्या मालूम? 1000 आदमी एक दिन में पार्टी ज्वाइन करे का सबूत काफी बा। दूसरे दिन हमरा घर के बारे को बड़का फोटो टांग दिहल जाई, ओकरा बाद 4 दिन में ही तोहार ट्रांसफर हो जाई। तोहरा जैसन आदमी दुनिया के लूट के फोटो छापे वाला टपोरी कब और कैसे पावर में आवेला, ये हम अच्छी तरह से जाने। लेकिन राजनीति में कहीं भी घूमला पब्लिक के पास आवे के ही पड़ी। उनकरा जैसन बेचारन के पैर पकड़े से ही तोहरा जैसन सब जाने वाला ज्ञानी के पास पावर आवेला। तोहरा से पहले जनता के पास हम जाइब और तोहरा खिलाफ जंग लड़ब, तब तोहर हालत का होई ई जरा सोच ला। तहरा जैसे राजनीति करे वाला से डरे वाले के दिन कब के चल गई। Look here, we have ample proof that this particular piece of land belongs to our government. It will be better if you surrender yourself, or else you have to face the consequences. This matter will end up only in the court. लीलावती, will you kindly get out? Yes. प्रिया का टकला कह दे। माए, तिरुपति जाके हमार मुंडन मत कर, ना तो हम ना जाए। बेटी तुहार मुंडन ना होई, मजाक कर रहल बानी। मैडम, हम उदय मूर्ति बोला तानी। रउआ ऑफिस में है ना? ना सर, हम फैमिली के साथे अपन गांव जा रहल बानी, वहाँ एगो फंक्शन। हम जमीन के बारे में बतौले रहनी ना? रउआ जो बतौले रहे वो सही रहे। गवर्नमेंट के जमीन पर BVR आश्रम बनौले बा, हम ओकरा नोटिस भेज देहली। धन्यवाद मैडम, हम जितना भी खबर दे दे ही, लेकिन आप जैसा अधिकारी जब एक्शन लेंगे तबे लोगन के साथ इंसाफ हो पाएगी। हेलो मैडम, का भइल मैडम? हेलो, अरे तभी भी सांस लेती है। क्यों जी लीलावती, हमरा से पहले जनता के पास जात रहलू का? महेश के पास जाना। IAS के ट्रेनिंग के दौरान तोहके सिर्फ देश के राजनीति के बारे में सिखौले हुई, हमरा जैसन कमीना राजनीति करे वाला के बारे में ना सिखैले हुई। अभी सीख ले। अगर तू हमार पूरा प्रॉपर्टी भी मांग लेतीस तो कोई फर्क ना पड़ीत। हमरा से पहले जनता के पास जाइब कहलिस ना तो हमरा का झटका लागल। जनता के सोचे के मौका ना देवे के चाहिए, यही से हमनी के हर हफ्ते को मीटिंग को मोर्चा निकाल के उन लोग के सोमरस पिला के बिरयानी खिलावे निसन। अगर जनता सोचे लग जाए तो हमके रोड पे खड़ा होके के पड़ी है ना। देखा, अगर राजनीति में कोई नया आगल तो के दम देके चाहे घुसा मार के काम करवा लेनी सन, लेकिन हमरा जैसा री एंट्री मारे वाला तपस्या करे के बाद ही किला बनावे सन। यही खातिर बड़ी सावधानी से व्यवहार करे के चाहिए। ये सब जान के तू का कर लेबू? अब तक तू मर रहल बाड़ू। देखा जी, हमरा इस देश के खातिर कितना लोग कुर्बानी दे देले बाड़े, और वो लिस्ट में तू भी शामिल हो जा। समझ गेलू? चित्रगुप्त जी, हिसाब में लिख ली रहुआ। अबे का देखा तारे, पेट्रोल ले और डाल साले। नहीं। उनकर मौत हादसा न रहल, उनकर कत्ल कल गए रहे। ओकरा साबित करे खातिर सबूत भी रखले बानी। लीलावती और BVR के सबूत इस CD में बा। ये सब समाज के दुश्मन बाड़े, ये लोग के सजा मिले के ही चाहिए, मिल ही के चाहिए इनका सजा। अभी तू का करे वाले बड़े? ये तुरंत एगो पुलिस अफसर के दे के भैया जो और BVR के अरेस्ट करवावे के बा। कौन सा ऑफिसर के देवे वाला बाड़े? अगर कोनो गलत ऑफिसर के हाथ में आ गई तो दूसरे ही क्षण BVR के फोन लगा के रेट के बात करिए और फाइल बेच के चल जाइए। कौन ऑफिसर सही बा और कौन गलत मालूम नहीं खे पड़ेला कुछ। एक खातिर एगो ईमानदार पुलिस वाला बा। के बाऊ? विजय मूर्ति, एनकाउंटर विजय मूर्ति।
मीना तोहार क्लोज फ्रेंड होगे हाँ ना? सर। कौनो भी बात हो के बिना छुपाए तो उसे सब कुछ बतावेली ना? ई तोहार फ्रेंड मीना के चैन हवे ना? हाँ सर, ये ओकरे चैन बा। ई चैन के खो जाइला के बाद का तोहार फ्रेंड मीना तो उसे कुछ बतैले रहे? खोवल ना रहे सर, ओकरा लवर ले गए रहे। कौन है वो लवर? वो गांधी आश्रम में रहत रहे। ओकर नाम साइदे सत्या बा। कोनो सजा काटे खातिर वो यहाँ आयल रहे। हमार भैया जकरा पे केस डाले रहले ओकर लिस्ट लैपटॉप में बा ना? सर। ये बा सर। ओकरा अरेस्ट करे खातिर चेन्नई इन्फॉर्म कर देता नहीं। ओकरा के तुम अपने हाथ से खत्म करब। भैया के बहावल खून का जवाब तो ओकर देवे के पड़ी। ओकरे शरीर में खून के आखिरी बूंद रहे तक ओकरे तड़पा तड़पा के मारा। यही बखत हमार चेन्नई के टिकट निकाला। बता बता ना सर, हम ना जा रहे थे। बोला सर, सर। हम देखे नहीं जा रहे थे सर, हम नहीं बता रहे सर, हम ना जा रहे सर। बोला कहाँ बस सत्या? काहे के नहीं के मिले सर, हमने के सत्य बत्ते क्यों नहीं जाने सर? हम तो कब पहने कपड़ा नहीं के नंगे बदर घूमते। एगो जरूरी बात रवा से करे सर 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 हमारी बात तो सुना, हमारी बात तो सुना सर, हमारी बात। मेहरबानी करके पढ़ी, सारा मामला यहीं से शुरू भइल बा। पढ़ी। ई सबूत खातिर हम तारा भैया के धमकी देले रहनी, लेकिन उनकर मौत हो जाए ना सोच ले रहनी। उनकर लक्ष्य पूरा करल ही हमार लक्ष्य बन गेल बा। हम ई सबूत सही आदमी के सौंप देले बानी। एकरा बाद भी रवा हमके मारे के चाहिए त हम खुशी खुशी मर जाए। ई इनकाउंटर विजय मूर्ति आज तक क्यों से माफी न मांग ले बा। सॉरी सत्या।